बिना गुरु के काष्ठ कला के हुनर सीख के रायगढ़ जिला के बरमकेला ब्लॉक के ग्राम बार के खेमराज सिदार ह पाछू 25 बरस ले लकड़ी ल उकेर के एक ले बढ़ के एक मूर्ति अउ नेम प्लेट बनाथे। लेकिन ये कलाकार के अब तक सुधि लेहे बर कोनो नइ आहे। न खुद खेमराज ह अपन फरियाद लेके काकरो कना मदद के गुहार लगाइस हे। एकर ले आलम ये हे के बेमुश्किल जीवन यापन चलत हे। बेजान लकड़ी म अपन कला के बल ले जान फूंकने वाला खेमराज सिदार ले हमर न्यूज़ 36 के सहयोगी मोहन नायक गोठ बात करिस। ठीक है, ठीक है, ठीक है, ठीक है। काष्ठ कला ले अपन कला के दम में प्रतिभा दिखाने वाला हम एक ऐसे कलाकार से मिलबो, जोन हर अपन कला के दम में कई प्रकार से काष्ठ कला से कई प्रकार के चित्रकारी, मूर्ति बनात हे। हम बात करबो बरमकेला विकासखंड के ग्राम बार में रहोइया खेमराज सिदार जी करा। खेमराज सिदार जी, हाँ जी। आप मन कतक दिन ले ये काम ल करत ह, लकड़ी से इस तरह से डिजाइन बनाए के? लगभग हो गए ना, 25 साल हो गए ना। ते शुरुआत आप मन कैसे करे रहा, कहाँ ले आप मन ला जानकारी मिलिस अउ काकर से सीखे आप मन? मैं इसने अपनेच मेहनत करके सीखे हँव, काकरो करा नहीं सीखे के। तेकर शुरुआत पहली कैसे करा, माने कहाँ, कौन हिसाब से कैसे रुचि पैदा होइस अउ कैसे एकर काम ला शुरू करे हव? रुचि मोला एला होइस कि पान ठेला नी चलिस, तहाँ नेम प्लेट बनाए, नेम प्लेट नी चलिस, तहाँ ले नेम प्लेट के माने संगे संग एहू ला भी बनाए, मूर्ति ला भी बनाए, हाँ। तो 25 साल ले पहले आप मन बरमकेला में पान ठेला के शुरुआत करे हो, ढंग से नहीं चलिस, तो फिर नेम प्लेट, ओकर बाद मूर्ति बनाए के शुरू करे हो। तो मूर्ति कला में आप मन बहुत अच्छा बनात हा। ये हर कई चित्रकला प्रदर्शनी में गिस हे, लेकिन शासन द्वारा कुछ आप मन ला अभी तक कुछ सहयोग, मदद या कुछ मिले हे का? अभी तक तो कोई मदद नहीं मिलिस हे। तो एकर बर कभू प्रयास होइस हे कोई सरकार कुछ ये चित्रकला ला प्रोत्साहन दे या एक लकड़ी कला ला आप मन के प्रोत्साहन दे बर शासन प्रशासन, जनप्रतिनिधि या अधिकारी मन ठी कभू जाके फरियाद करे हे का? काकरो ठी फरियाद नहीं करे के। अच्छा, तो अभी तक आप मन के ये विषय ला नहीं पहुँचाए हे का? नहीं पहुँचाए के। तो आप मन के पढ़ाई लिखाई शिक्षा कतक होइस हे? एमए तक हो गइस हे। ते जोन चीज, लकड़ी से इसने कई डिजाइन के दे, मैं कैमरामैन ला किहा कि एक मन के कला ला थोड़े से दिखाए यार। और का के मूर्ति हे? वो हाँ, विष्णु भगवान। अच्छा, विष्णु भगवान के हे, आप मन देख सकत हव, कई पानी लेने वाले सुंदरी मन के हे, श्री कृष्ण भगवान के हे, ये गरुड़ जी के हे, यार का के बनत हे, अभी जो बनत हे तेहर राम के, श्री राम जी के हे। अच्छा। तीन टाड़ी वाला। तो एमे का का लकड़ी के कैसे कैसे बनथे? एमे केकस, सलिहा, सागौन और महालिम के बनथे। तो इसने टाइप के ये जो मूर्ति बनाए हे, तेहर एक ठी मूर्ति बनाए में कतक दिन लग जाथे? 15 दिन ले ओभर भले ही हो जाथे। लकड़ी कला के काम में जुड़े हा अभी तक, एमे कतक मुनाफा होथे? शासन प्रशासन ला का कहना चाहत हा आप मन ला, एकर बारे में का विचार हे, बतावा। एकर बारे में मैं कहत हूँ कि कछु ढंग से माने प्रोत्साहन मिल जाए ले अच्छा होती, कहत हूँ मैं। नहीं, कैसे प्रोत्साहन होना चाहिए? आप मन के प्रदर्शनी लगाए बर होना चाहिए या आर्थिक मदद होना चाहिए? कौन ढंग से मदद होना चाहिए? शासन से का कहना चाहत हा? शासन से मैं ये कहना चाहत हूँ कि आर्थिक मदद हो जाए ले अउ बढ़िया होतिस। जैसे कि खेमराज सिदार बताइन कि एमन कई साल ले काम ला करत हे, लेकिन एक रोजी रोटी अउ मजदूरी मुश्किल से चलथे, तेला प्रोत्साहन दे बर छत्तीसगढ़ सरकार हस्तकला बोर्ड ए दिशा में भी काष्ठ कला बोर्ड बना के ये मन के मदद करे, तभे ये कला हर आगे बढ़ पाही। ये दिशा में ध्यान दे के जरूरत हे और जिला प्रशासन रायगढ़ से भी आग्रह हे कि खेमराज जैसे कलाकार मन के सुधि ले। न्यूज़ 36 बर मोहन नायक। रुकत हन छोटकन ब्रेक लेहे बर, ब्रेक के बाद फेर मिलबो। तब तक आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 लाइव, छत्तीसगढ़ के आवाज़।